जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज मैं निकल गया हूँ सुबह सुबह, अभी सुबह 6:30 बजे हवय और 6:30 बजे मैं हा लगभग बलौदा बाजार पहुँचने वाला हूँ। तो मैं हा रायगढ़ के लिए निकल गया हूँ। तो ये हरे रोड, रायगढ़ के लिए मैं निकलत हूँ, है ना। तो अभी तो लंबा सफर, बहुत दूर हवय मंजिल ह, तो बहुत टाइम लगही मोला पहुँचत पहुँचत। तो अभी सुबह संगवारी हो, अभी होली तक थोड़ा सुबह सुबह ठंड बोलही, और ओकर बाद अभी का होवत हवय कि 9-10 बजे के बाद थोड़ा सा हल्का हल्का गर्मी चालू हो जाथे, और ओकर बाद दोपहर में तो सबसे ज़्यादा चालू हो जाथे। अभी सुबह ही 7-8 बजे तक लगथे थोड़ा ठंड। तो चला फिर, आज मोला फिर गिरौदपुरी घलक जाना हवय। संगवारी हो, मैं इहाँ से जाहूँ त मैं गिरौदपुरी घलक जाहूँ। ओकर बाद फिर बाकी के सफर वहाँ से एक झन दोस्त ल लेके फिर मैं ह रायगढ़ निकलहूँ। तो अभी देखव कतेक समय पहुँचत हँव। वैसे मोला 2-2.5 घंटा के लगभग लग जाही, वैसे लगत हे मोला। गिरौदपुरी जात 2 घंटा लग जाही शायद तक, काबर आराम से जाथँव ना मैं ह। तो ये हा गिरौद जाए वाला रोड हरे। तो मैं हा रायगढ़ जात हूँ ना, तो गिरौद होते हुए जात हूँ। और गिरौद के रोड है ना, गिरौदपुरी धाम ह छूट जाथे, 4 किलोमीटर अंदर जाए लगथे। मैं रोड से सीधा जाहूँ रायगढ़ वाले रोड में, सारंगढ़ वाले में। तो ये हरे गिरौदपुरी के रोड। तो चला तुमन ला जेन जगह गिरौदपुरी मुड़थे, वो जगह देखात हूँ। संगवारी हो, ये देख ले ऊपर, ये जगह ला ना 6 किलोमीटर हवे गिरौदपुरी धाम ह। तो अभी तो मैं नहीं जाता हूँ गिरौदपुरी धाम। ये दे 6 किलोमीटर दिखावत हे, वो साइड में 5 किलोमीटर दिखावत हवे। तो अभी मैं नहीं जाता हूँ, वापसी में जाहूँ गिरौदपुरी धाम। तो ये वाला रोड हरे, है ना, यहाँ से राइट लेना है, 6 किलोमीटर दिखात हे। ये साइड में गिरौदपुरी 5 किलोमीटर दिखात हे। तो अब थोड़ा सा सामान चेक कर लिया जाए, काबर कम से कम 120-30 किलोमीटर मैं आ गया हूँ। तो अब सामान मैं चेक कर लेता हूँ। थोड़ा गाड़ी ला आराम भी देना हवे, और मैं रुके हूँ ये नहर के ऊपर में। तो अभी ये नहर में पानी नहीं है। देख, पंछी भागत हवे। अब ये हरे पूरा सामान, तो सामान मन तो फिलहाल अभी ठीक हवे, कोई दिक्कत नहीं है, है ना, बराबर हवे सामान मन ह। अब थोड़ा 10 मिनट रिलैक्स कर लेता हूँ, ओकर बाद फिर निकलना है फिर से। तो अभी लगभग मोला हो गया हवय 2-3 घंटा के आसपास। 4:30 बजे मैं निकले रहेंव, तुमन ला मैं बता रहे ना, 4:30 बजे के लगभग निकले हूँ। अब आधा बीच में आ रहे हैं तो 6:30 बजे रही। अभी कितना समय, अभी बज गए हवय 8। अब मोला लगभग जात जात रायगढ़ 11 बज जही लगत हवय वैसने। तो चला, अब सीधा रायगढ़ में मुलाकात होही। रोड दो ठो पड़थे, लेकिन ये ह गिरौदपुरी वाला रोड है, जो सीधा सारंगढ़ निकलथे। और सीधा सारंगढ़ से होते हुए, चंद्रहासिनी होते हुए मैं निकलहूँ रायगढ़। तो ये रोड ह मस्त खाली भी हवय और फिर अच्छा भी हवय, उतना ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है। कभी कभी आवत रहिथे, कभी नहीं आवय, उतना ज़्यादा गाड़ी नहीं आवय, ज़्यादा गाड़ी एमा नहीं चले, तेकर वजह से यह रिलैक्स रोड है। धीरे धीरे आराम से जाना रहिथे मस्त एमा। तो भाई, ये कुती तो उतना ज़्यादा गर्मी फसल वगैरह कुछ नहीं डाले, ये कुती शायद तक एक ही फसल करथे, तैसे लगथे। तो मोर गाड़ी हर तो हो गया हवय पंचर। आज रायगढ़ 50 किलोमीटर हवय, सारंगढ़ में हो गए गाड़ी है पंचर। अब थोड़ा टाइम लगही पंचर बनवावत ला। अब इच्चे टायर वायर ला खोले हंव पूरा। घंटा लग गई, तैसे लगत हवय जात जात रायगढ़। काबर गाड़ी पंचर हो गए, ओकर वजह से दिक्कत होवत हवय अब। तो अब देख, वो तो अच्छा हो गया कि 1 किलोमीटर के अंदर में मोला बनवाए बर मिल गए। ये भैया बनाथे पंचर, मिल गए जगह। पंचर के दुकान तो ज़्यादा दिक्कत नहीं होथे, काबर जैसे हवा खुलत रही धीरे धीरे, वैसने मैं समझ गया कि पंचर हो गई गाड़ी, ऐसे करके। तो अब जल्दी बन जाए। संगवारी हो, मैं कभी सोचे नहीं रहे हूँ मोर गाड़ी पंचर होए के बाद मोला इतना जल्दी अउ इतना पास में पंचर बनाने वाला मिल जाही, तो भगवान ही सहायता करथे इंसान के। तो जैसे सारंगढ़ ला मैं निकले, वैसे गाड़ी पंचर हो गे, अउ भैया हा 1 किलोमीटर आए तहाँ वैसने मोला मिल गे। तो एकर लिए मोर लिए बहुत अच्छा हो गे, जो पास में मिल गे तेकर वजह से, नहीं तो बहुत परेशानी होथे, बहुत प्रॉब्लम होथे। अउ एक तो अलग से मैं खाए पिए नहीं रहे यार, दिमाग खराब हो गे। संगवारी हो, टायर ला खोल रहिस, जब ट्यूब में हवा डालिस तो पता चलिस हवय कि सिर्फ एक ठा पंचर होए हवय, अउ वहू हर होए एकर वजह से होए, टायर खराब हवय, तो एकर सेती कट लग गे, ओकर वजह से एक ठो पंचर दिखत हवय, ओकर बाद तो हम तो पंचर नहीं है। भाई, गाड़ी पंचर होथे ना, तो एक दिन, दो दिन रुके घलक ला लग जथे यार। वो तो इंसान के नसीब अच्छा रहिथे तो बन जथे बहुत जल्दी, नहीं फिर बहुत तकलीफ हो जाथे पंचर होए के बाद, बहुत ज़्यादा तकलीफ। ये भैया बनावत हे बेचारा, निकालिस हवय, ओकर बाद ट्यूब घलक डालिस हवय। संगवारी हो, अब टायर ह बन गे, अब मैं निकल गे हवं रायगढ़ के लिए। अब देखत हंव कतेक समय, वैसे 11 बजे पहुंचना रहिस, लेकिन मोला 1 घंटा शायद तक अब लेट हो जाही। अब 1 घंटा मोला लगभग लेट हो जाही, 12 बज जाही। 12 बज गे, लेकिन 12 बजे के आए हंव, लेकिन 2-2:30 बज गे, 2 बज गे, लेकिन अभी तक ला खाली नहीं होए गाड़ी। कितना समय खाली होही पता नहीं। 12 बजे पहुंचे हंव, टाइमे टाइम लगाथे। गाड़ी वाला टाइम के कोई वैल्यू नहीं करे यार। 10 बार फोन लगाबे तब फोन तक ला नहीं उठावे। ऐसे बेकार आदमी हो। मोर बाल एकदम अजीब टाइप से दिखत हे यार, ना नहाए परे कुछ नहीं। तो उब्बल निकला साला, जल्दी खाली हो जाही करके। हो, अभी 4:30 बजत हवय, अभी गाड़ी ह खाली होवत हवय। इतना टाइम लगा दिस मोला एक गाड़ी खाली करे बर, जे 10 मिनट के काम हे, तेला 4.5 घंटा, 5 घंटा लगा दिस। ये हरे रायगढ़ शहर, और रायगढ़ शहर से मैं ह 3 किलोमीटर जंगल एरिया में गे रहेंव खाली करे बर। गिरौदपुरी जात तो मोला कम से कम 30 किलोमीटर बाँचे हवय, तो मैं सोचा चल गन्ना जूस पी लिया जाए। अभी बहुत टाइम हवय। शाम के समय यार बिकट भीड़ ज़्यादा रहिथे, लेकिन गाड़ी चलाए में बहुत दिक्कत होवत हवय, और रोड ना इतना घटिया हवय, सारंगढ़ वाला रोड ह बहुत ज़्यादा, बहुत बेकार हवय। अब जाके गन्ना जूस निकलवाए हंव, गन्ना जूस पी लेथंव, ओकर बाद फिर आगे के सफर जारी करहूँ। आज मोला रात में रुकना हे गिरौदपुरी धाम में। यार अजीब टाइप से दिखत हे, धूल कंकड़ इतना हवय यार, बहुत ज़्यादा।